जोहार सभी को। आज हम लोग कुड़ुख फिल्म के बारे में पढ़ेंगे। कुड़ुख फिल्म का क्या योगदान है झारखंड के भाषा में, झारखंड के कुड़ुख भाषा में। कुड़ुख भाषा नू फिल्म कमना गही चालो 2000 ईस्वी चान नू ओरे मंजकी रई, मतलब जो कुड़ुख में फिल्म बनाने का जो चलन है, वो 2000 में शुरू हुआ है। सबसे पहला है कोड़ा राजी। कुड़ुख कत्था नू हुरमी ती मुन्द फिल्म कमना गही ओरे बीजू टोप्पोस 2004 ईस्वी चान नू नंजका रअदस। तो सबसे पहले जो फिल्म बनाने का जो श्रेय जाता है वो बीजू टोप्पो, जो 2004 ईस्वी में फिल्म बनाते हैं। ई फिल्म गही नामे कोड़ा राजी तली। इस फिल्म का नाम क्या है? कोड़ा राजी। इन्नु कोड़ा राजी ता कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही मानी खीरिन अकय गड्डी ती एदना गही चिहुट नंजका रअदस। मतलब इस फिल्म में मतलब कुड़ुख लोगों का रीति रिवाज, रहन सहन के बारे में उन्होंने लिखा है। का कुँड़ुख़र कोड़ा राजी नू एकासे सस्ती खिलपाइत संगे उज्जना बिज्जना मनी। मतलब कोड़ा राजी मतलब अपना जो अदी पद्दा है उसको छोड़कर कहीं दूसरा जगह जाते हैं, तो वहाँ पे उन्हें रहने में कितने तरह की तकलीफ़ें होती है, वो उन्होंने कहने की कोशिश की है। बीजू टोप्पोस गही कोड़ा राजी फिल्मन राष्ट्रीय फिल्म ओहमा चितारकी रई। तो ये मतलब इन्हें पुरस्कार भी मिला है राष्ट्रीय फिल्म से कोड़ा राजी को। इसके बाद दूसरा फिल्म है सोना गही पिंजड़ा, ठीक है। तो बीजू टोप्पोस गही नन्ना फिल्म सोना गही पिंजड़ा उन्हीं का है, ठीक है। बीजू टोप्पो ही लिखे हैं। सोना गही पिंजड़ा 2011 ईस्वी चान नू बनचकी रई। इन्नु नौकरी नन्नू कुँड़ुख़र गे परब त्योहार नू एड़पा पल्ली बरआ गे छुट्टी मल ख़क्खरई ती आर गही जिया नू एन्देर दसा मनी, आर एड़पा ता आलर गही जिया नू एन्देर फिकिर कुद्दी, इदी गही पत्त नू अकय दव ले कन एदना गही चिहुट नंजका रअदस। मतलब इसमें कहते हैं कि ये जो सोना गही पिंजड़ा है, इसमें ये 2011 में आया है और ये इसको किसने बनाया है? तो बीजू टोप्पो ने ही बनाया है। इसमें इन्होंने ये लिखा है कि जो कुड़ुख लोग, जो मतलब अपने जो पैतृक गांव है, वहाँ से वो लोग बाहर जब नौकरी करते हैं और जो परब त्यौहार में उन्हें छुट्टी नहीं मिलता है, तो उन्हें कितनी तकलीफ़ होती है और फिर उनके घर वाले भी बहुत उदास होते हैं। तो उस चीज़ को इस फिल्म में उन्होंने बताया है। तीसरा है पहड़ा। 2013 ईस्वी चान नू निरंजन कुजरस, अच्छा, इसमें राइटर अलग है, निरंजन कुजरस पहटा नामे कुड़ुख फिल्म कमचका रअदस। पहटा लिखा हुआ है यहाँ पर, पहाड़ा, अच्छा, पहाड़ा है या पहटा है यहाँ पे? यहाँ पहटा लिखा हुआ है, यहाँ पे पहटा लिखा हुआ है, ठीक है, यहाँ पहाड़ा लिखा हुआ है। खैर, देखती हूँ। ई फिल्म नू एमसीसी पहटा नू रऊ कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना पत्त नू एदाचका रई का ओन तरा पुलिस नन तरा और एमसीसी ही मझी नू कुँड़ुख़र एकासे पिखरआ लगनर दरा खेर बेसे इड़रआ लगनर अदिन अकय हेद्दे ती एदआना गही चिहुट नंजका रअदस। मतलब कहते हैं कि ये I think पहटा है या पहाड़ा है, पता नहीं, यहाँ पे पहटा लिखा हुआ है, ठीक है, तो इसी को मानते हैं। इन्होंने, निरंजन कुजूर जो है वो पहटा फिल्म बनाते हैं। इस फिल्म में उन्होंने एक तरफ एमसीसी और एक तरफ, एमसीसी मतलब के तरफ क्या होता है कि वो लोग किस तरह से जीते खाते हैं एमसीसी लोग, ठीक है। एक तरफ, मतलब एक तरफ एमसीसी लोग रहते हैं और एक तरफ पुलिस लोग रहते हैं और बीच में कुड़ुख समाज रहता है, क्योंकि अधिकतर मतलब वो लोग, एमसीसी लोग को गाँव में आना जाना होता है, लोगों से मिलना जुलना गाँव में होता है, तो इसीलिए पुलिस लोग भी परेशान करते हैं और इधर से इन लोग भी मतलब आते जाते रहते हैं। तो वैसे कुँड़ुख़ लोग ऐसे, कुँड़ुख़ का जो गाँव के वासी हैं, वो लोग ऐसे पिसते रहते हैं, इनका कहना है, इन्होंने इस चीज़ को दर्शाया है। तीसरा है पेनाल्टी कॉर्नर, ठीक है। इसमें 2013 ईस्वी चान नू रंजीत उराँवस पेनाल्टी कॉर्नर कुँड़ुख़ फिल्म कमचस रअदस। इन्होंने कौन बनाया है? तो रंजीत उराँव। कब बनाया? 2013 में। इन्नु कुँड़ुख़ कुक्क गही हॉकी बेचना गही घोख अरा तुंगुल मुन्दा मलका एड़पा चड्डे अदिगही घोख अरा तुंगुल नीदी तुंगुल दिम रई काली। इन्नु कुँड़ुख़ कुक्क, एक कुँड़ुख़ जो लड़की है, उसके बारे में इन्होंने लिखा है कि वो हॉकी बेचना गही घोख अरा तुंगुल मुन्दा मलका। ठीक है, वो हॉकी मतलब हॉकी खेलने की उसकी मतलब सोच है। अरा तुंगुल मुन्दा मलका, ठीक है, एड़पा चड्डे, ठीक है, गही घोख अरा तुंगुल नीदी तुंगुल दिम रई काली। अच्छा, मतलब उनका सपना रह जाता है, मतलब हॉकी खेलने का, उसके पास घर नहीं है, इस बारे में उन्होंने लिखा है। ई पत्त नू एदआना गही चिहुट नंजकस, तो उन्होंने इस चीज़ को उन्होंने दिखाने की कोशिश की।